भार्यां पोषणो रहितं यत्नस्य देवमर्त्यजं होतारं रत्नधातमं हरिः ओं इषेत्वोर्जेत्वा वायवस्को वायवपूर्वां रथमद्यां हस्तिनाथा प्रमोदिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मां देवी जुषतां कां सह प्रादुर्भूतोऽस्ति राष्ट्रे कृतमध्यं ददातु मे क्षुत्पिपासामलां ज्येष्ठामलपुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रां यहोहन्तु सर्वबीजान्यवब्रह्माय पद्मालये पद्मतलायताक्षादपद्मं मयि सन्निधत्स्मपत्रायताक्षेत्तरीया स्नापिता हेमगृहे सुंदर्यै नमः सौभाग्यवत्यै नमः क्लींकार्यै नमः सर्वमंगलाय नमः अंगार्यै नमः स्कंदजनन्यै नमः परायै नमः पंचदशाक्षर्यै सुगंधवस्वाणी कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिं मया दत्तं गृहाण परमेश्वरी ओम श्रीमांडवे देव्यै नमः वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि स्वर्णपुष्पाञ्जलिं समर्पयामि।